अष्टमोऽध्यायः। हरि ओम। वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसीतिश्च मे भीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वरश्च मे जजनेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे शुश्च मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे जजनेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहस्रम आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानिश्च मे त्रीणि च मे परुगुंखि च मे शरीराणिश्च म आयुश्च मे जरा च मे जजनेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यञ्च म आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे वश्च मे जेमा च मे महिमा च मे परिमा च मे रथिमा च मे बरेखिमा च मे द्राघिमा च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे जजनेन कल्पन्ताम् सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिक्ष्यमाणञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे जजनेन कल्पन्ताम् ऋतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयश्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सुखाश्च मे सुदिनञ्च मे जजनेन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सुश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मे जजनेन कल्पन्ताम् सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वशीयश्च मे यशश्च मे जजनेन कल्पन्ताम् ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सद्धिश्च मे शपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे जजनेन कल्पन्ताम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे पूर्णञ्च मे पूर्णकरञ्च मे उयवञ्च मे शीतञ्च मे नञ्च मे चुच्च मे जजनेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सुपथ्यञ्च म इद्धञ्च म रिद्धिश्च मे क्लिप्तञ्च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे जजनेन कल्पन्ताम् बृहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जजनेन कल्पन्ताम् अस्माच मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे
यस्य मे श्यामञ्च मे लोहञ्च मे शीशञ्च मे त्रकुच मे जिनेन कल्पन्ताम् अग्निश्चम आपश्च मे विरुधश्च ओखदयश्च मे कृष्टपश्चाश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे जिनेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे धर्चम एमश्चम इत्या च मे गतिश्च मे जजनेन कल्पन्ताम् अग्निश्चम इन्द्रश्च मे सोमश्चम इन्द्रश्च मे सविता चम इन्द्रश्च मे सरस्वती चम इन्द्रश्च मे ऊखा चम इन्द्रश्च मे बृहस्पतिश्चम इन्द्रश्च मे जजनेन कल्पन्ताम् मित्रश्चम इन्द्रश्च मे वरुणश्चम इन्द्रश्च मे धाता चम इन्द्रश्च मे त्वष्टा चम इन्द्रश्च मे मरुतश्चम इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे जजनेन कल्पन्ताम् पृथिवी चम इन्द्रश्च मेऽन्तरिक्षञ्चम इन्द्रश्च मे द्यौश्चम इन्द्रश्च मे समाश्चम इन्द्रश्च मे नक्षत्राणिश्चम इन्द्रश्च मे दिशश्चम इन्द्रश्च मे जजनेन कल्पन्ताम् अगुंसुश्च मे रश्मिश्च मे धाभ्यश्च मे धीपतिश्चम उपागुंसुश्च मेऽन्तर्जामश्चम ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्चम आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थि च मे जजनेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निष्केवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पाक्नीवतश्च मे हार्योजनश्च मे जजनेन कल्पन्ताम् रुचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धिखवणे च मे पूतभृच्चम आधवनीयश्च मे वेदिश्च मे बर्हिश्च मे बवृथश्च मे स्वगाकारश्च मे जनेन कल्पन्ताम् अग्निश्च मे धर्मश्च मे कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्यौश्च मेऽङ्गुलयः शक्वरयो दिशश्च मे जनेन कल्पन्ताम् व्रतञ्च मरितवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्टिवे बृहदथन्तरे च मे जजनेन कल्पन्ताम् एका च मे त्रिशश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च च मे नवदश च एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पंचविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे जनेन कल्पन्ताम् चतुर्दश मे तौष मे द्वादश मे षोडश मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे
ष्टाभिगुंसतिसमे द्वात्रिगुंसत्समे द्वात्रिगुंसत्समे षट्त्रिगुंसत्समे षट्त्रिगुंसत्समे चत्वारिगुंसत्समे चत्वारिगुंसत्समे चतुश्चत्वारिगुंसत्समे चतुश्चत्वारिगुंसत्समेष्टाचत्वारिगुंसत्समे जज्नेन कल्पन्तां त्र्यभिस्समे त्र्यभिसमे द्वितीयवाट्समे द्वितीयौहिचमे पञ्चाभिस्समे पञ्चाभिसमे त्रिवत्समे त्रिवत्साचमे तुर्यवाट्समे तुर्यौहिचमे जज्नेन कल्पन्तां पष्टवाट्समे पष्टौहिचम उच्छाचमे वसाचम ऋखभस्समे वेहस्समे नर्वाश्चमे धेनुस्समे जज्नेन कल्पन्तां राजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा अर्पतये स्वाहा हन्ये मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंसिनाय स्वाहा विनगुंसिन आन्त्यायनाय स्वाहान्त्याय भौमनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्ते राणित्राय जन्ता सिजमनवूर्जे त्वा वृष्टयित्वा प्रजानां त्वाधिपतियाय आयुर्जज्नेन कल्पन्तां प्राणो जज्नेन कल्पन्तां चक्षुर्जज्नेन कल्पन्तां श्रोत्रं जज्नेन कल्पन्तां वाग्जज्नेन कल्पन्तां मनो जज्नेन कल्पन्तामात्मा जज्नेन कल्पन्तां ब्रह्मा जज्नेन कल्पन्तां ज्योतिर्जज्नेन कल्पन्तां स्वरजज्नेन कल्पन्तां पृष्ठं जज्नेन कल्पन्तां यज्ञो यज्ञेन कल्पन्तां स्तोमस्य यजुस्सरिक्षसामस वेयश्च रथन्तरं च स्वरदेवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूमवेत् स्वाहा हरिः ओम्।